जी घोड़की में पापुलेशन खाते के मुलाजमन तरफां पापुलेशन खाते जा सेंटर सिविल अस्पताल के BHU में मुंतकिल करण खिलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कियो वियो आहे। इन वाल सां एहतजाज कंदड़ अॻवाननि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त उन जो इन वाल सां छा चवणु आहे। असांजे पॉपुलेशन वेलफेयर डिपार्टमेंट जा जेके FWC सेंटर्स आहिनि, उन खां अलावा MSU सेंटर्स आहिनि, उन्हनि जे लाइ हिकिड़ो जाबराणो ऑर्डर कढियो वियो आहे टेक्निकल एडवाइस मिनिस्ट पॉपुलेशन त हिननि खे फ़ौरन तव्हां हेल्थ डिपार्टमेंट जी डिस्पेंसरीज़ PPHI जे सेंटरनि ऐं जेको आहे मुख़्तलिफ़ NGOs में शिफ्ट कयो। हीउ हिकिड़ो जेको आहे जाबराणो अमल आहे जंहिंजे लाइ असां सरापा एहतिजाज आहियूं। इंशाअल्लाह ताला असां एतिरे ताईं हितां न उथंदासीं। असांखे जेकॾहिं कराची वञिणो पियो त उते CM हाउस जे अॻियां बि एहतिजाजी धरणो हणी करे वेही रहंदासीं जेतिरे ताईं हीउ जाबराणो ऑर्डर वापसि न वरितो वेंदो। सभई जेको हे हुजूम गॾु थियो आहे, ही सभई पॉपुलेशन डिपार्टमेंट जा मुलाज़िमीन आहियूं ऐं असां ते ही लेटर निकितो वियो आहे त असां सभई पंहिंजा सेंटर जेके BHUs में ऐं डिस्पेंसरियुनि में ऐं NGOs में कमु कयूं, पर असां सभिनी खे इहो नामंज़ूर आहे। असां सभई जॾहिं 3 सालनि खां वठी असांजी परफॉर्मेंस टॉप ते हले पई त असांखे ही अफ़रा तफ़री असांजे हिन पॉपुलेशन डिपार्टमेंट में छो मचाई वई आहे, जॾहिं त असां सुठे तरीक़े सां कमु करे रहिया आहियूं। हींअर जंहिं महिल उन डिपार्टमेंट खे ज़िंदा कयो वियो आहे, असां पंहिंजी महिनतुनि सां उनखे ज़िंदा कयो आहे। केसिस ॾियूं पिया, आर्जिस हलनि पिया, CIP कैंपूं थियनि पियूं, हर शइ कयूं पिया। उनजे बावजूदि हे असांजे डिपार्टमेंट ते कब्ज़ो करणु चाहिनि था, हेल्थ में ऐं NGO में ज़म करणु चाहिनि था, जेको असां कंहिं सूरत न थियणु ॾींदासीं। असांजो एहतजाज आहे त असांखे हेल्थ डिपार्टमेंट ऐं NGO में ज़िम करण जे लाइ हे असां पंहिंजे डिपार्टमेंट खे बचाइण जे लाइ, पॉपुलेशन डिपार्टमेंट खे बचाइण जे लाइ एहतजाज कयो वियो आहे। अज़रा PHO साहिबा मैडम ऐं मुराद अली शाह साहब सभिनी खे असांजी अपील आहे त असां मुलाज़िमनि खे तंग न कयो वञे। असांजो एतिराज़ इहो आहे त असीं पॉपुलेशन जा जेके मुलाज़िम आहियूं, असां पंहिंजो जेको कमु करे रहिया आहियूं उहो ईमानदारी सां, असांजी फीमेल स्टाफ, असांजा मेल स्टाफ भरपूर महिनत करे रहिया आहिनि ऐं असां हेल्थ डिपार्टमेंट में नथा वञणु चाहियूं, छो त उते असां सां ज़ुल्म थींदो ऐं असां इहो ज़ुल्म कॾहिं बि बर्दाश्त न कंदासीं ऐं असीं आख़िरी दम ताईं हड़ताल कंदासीं। जी एहतजाज कंदड़ ॻाल्हि ॿोल ॿुधी उनजो चवणु आहे त पॉपुलेशन खाते के कंहिं बि सूरत में हू सिविल अस्पतालनि जे जेके सेंटर आहिनि उन्हनि में मुंतकिल थियणु न ॾींदा। इन वाल सिंध जे वॾे वज़ीर ऐं सिहत खाते जे सूबाई वज़ीर अज़रा PHO खां मुतालबो कयो आहे त फौरी तौर ते जेको अहिड़ो फ़ैसिलो कयो वियो आहे इहो वापसि वरितो वञे। अगरि वापसि न वरितो वञे त CM हाउस वारो बि धरणो हणंदा। कैमरामैन अब्दुल कादिर मंगी सां गॾु माजिद अली संगड़, टाइम न्यूज़ घोटकी।